अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो GM न्यूज़ ख़बरनि जी अपडेट जे सिलसिले खे अॻियां वधाईंदे तव्हांखे मातली ख़बर ॾिनो। मातली असांखे रिपोर्टर राजेश कुमार रिपोर्ट करे रहियो आहे। मातली ASP DSP मातली मैडम माजिदा परवीन हाले फोटो बदिली। शहरनि DSP ऑफिस पहुची गुलनि जी वर्खा करे अॼकनि जा तोहफ़ा पेश करे अलविदा कयो। तफ़सील मूजिब मातली बदीन टंडो मोहम्मद खान ऐं ॿियनि इलाइक़नि जी हदनि में मंशा फरोशन ॾोहारनि बेशुमार कार्रवाइयूं कंदड़ मातली जी ASP माजिदा परवीन हालेपोटो जी मातली मां बदिली थियण खां पोइ मातली जे शहरनि नाले वारे समाजी अॻवान अली रज़ा सोटो जी अॻवानी में रैली जी सूरत में DSP ऑफिस पहुची ASP मैडम माजिदा परवीन हालेपोटो मथां गुलनि जी वर्खा करे खेसि अजरकनि जा तोहफ़ा पेश करे अलविदा कयो। उन मौक़े ते ASP मैडम माजिदा परवीन हालेपोटो शहरनि जा थोरा मञींदे चयो त मातली वासियुनि जी थोराइती आहियां जिन खेसि तमामु घणो मान ॾिनो ऐं ड्यूटी दौरान सहकार कयो। उन मौक़े ते इन्हनि चयो त बदिली रूटीन जो हिसो आहे। मूंखे हिते जेको बि वक़्तु मिलियो मूं कोशिशि कई त नौजवाननि जी ज़िंदगी खे तबाह कंदड़ मंशात ऐं ॾोहारनि जो ख़ात्मो आणिजे, जंहिंमें पुलिस फोर्स तौरु इलाइक़े वासियुनि जे ताउन सां खेसि तमामु घणियूं कामयाबियूं मिलियूं। संदसि अहिड़ियूं कोशिशूं सदाईं जारी रहंदियूं। मातली खां पंहिंजो ब्यूरो चीफ राजेश कुमार रिपोर्ट कर रहे हो। ही हुयूं हिन वक़्त ताईं ख़बरूं। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो GM न्यूज़।